सभ खां पहिरियां ज़ैब साहबु मां अमांजी तरफ़ ईंदुमि अॼु सिक्योरिटी फोर्सिस उत्तर वज़ीरिस्तान में ऑपरेशन कयो आहे गुज़िरियल सदर आसिफ़ अली ज़रदारी अज़म वरजायो त दहशतगर्दनि खे मूं तोड़ जवाबु ॾिनो वेंदो अॼु रिज़ल्ट ॾिठो जी हा बिल्कुलु ई त उत्तर वज़ीरिस्तान वारो इलाइक़ो ॾखिण वज़ीरिस्तान इहे हिन वक़्तु अञा ताईं दहशतगर्दी जूं कार्यवायूं थियनि थियूं पियूं दहशतगर्द काफ़ी हद ताईं त उहे पोइ चुका पर उनजे बावजूदि हुते मौजूदु पहाड़ी इलाइक़नि जे करे उन्हनि महफ़ूज़ मौजूदु आहिनि पर उनजे बावजूदि सिक्योरिटी फोर्सिस जूं जानियूं बि क़ुर्बान थी रहियूं आहिनि पर साॻे वक़्तु दहशतगर्दनि जो बि नुक़सानु थी रहियो आहे जीअं अॼु उन्हनि जो जेको कमांडर आहे सहरा जहान उनखे मारियो वियो आहे साथियुनि समेत त इहा हिकिड़ी वॾी कामयाबी आहे सिक्योरिटी फोर्सिस जी ऐं गुज़िरियल ॾींहुं बि जीअं तव्हां जी पाण ज़िक्रु पिया कयो जेको ज़रदारी साहबु वियो हुयो उनजे जनाज़े में शिरकत कई माना उन्हनि सां गॾु ऐं मुंहिंजे ख़्याल में इहो वॾे अर्से खां पोइ असां ॾिठो आहे त हेड ऑफ द स्टेट जेको आहे उहो इन क़िस्म जो जेको फनरेल में वियो हुजे ऐं उन उन में उनखे कुल्हो बि ॾिनो हुजे जनाज़े खे मां सम्झा थो त इहो पंहिंजी नुयत जो हिकिड़ो अलॻि हिकु जेसचर हुयो जेको पीपल्स पाटी जे हिन सदर जेको मुल्क जो थियो आहे उन ॾिनो आहे ऐं सभु खां वधीक क़ुर्बानीूं पीपल्स पार्टी ॾिनियूं आहिनि छाकाणि त दहशतगर्दी जो शिकार जेका पार्टी पाकिस्तान में रही आहे त उहा पीपल्स पार्टी रही आहे ऐं सभु खां वॾी क़ुर्बानी ॾियण खां पोइ गुज़िरियल भेरे आसिफ़ ज़रदारी खे इहो सुधार जो जेको उहिदो आहे उहो बि हिकिड़ो तमामु वॾी क़ुर्बानी ॾियण खां पोइ मिलियो हुयो ऐं उहो जेको दौरु हुयो उहो बि मुसलसल दहशतगर्दी जो दौरु रहियो ऐं उनखां पोइ काफ़ी हद ताईं हाणे सूरत हाल बहितर थी चुकी आहे पर उन जे बावजूदि ई नंढियूं नंढियूं कारवायूं थींदियूं हुयूं छाकाणि त दहशतगर्द असां वटि अञा बि वॾे पैमाने ते मौजूदु आहिनि ऐं ख़ुदि काफ़ी उहे माण्हू जेके ऐं दहशतगर्द पंज हुजनि अठ हुजनि उन्हनि जा जी कारवाई कामियाबु तॾहिं थी थिए जॾहिं असांजा जेके मक़ामी रहण वारा जेके जंहिंखे सहूलियत जो नालो ॾिनो वियो हुयो उहे जेसी ताईं हुननि खे सपोट कनि था तॾहिं हू कार्यवाई करे सघनि था त इहा हिकिड़ी बुलदानी कारवाई उन्हनि थी लेफ्टिनंट कर्नल खे शहीद कयो वियो कुझु ॿियनि जवाननि खे शहीद कयो वियो ऐं उन जवाब में उन ई ॾींहुं बि दहशतगर्द मारिया विया हुया ऐं अॼु ॿीहर मारिया विया आहिनि मुंहिंजे ख़्याल में जेके असांजा फ़ौजी जवान आहिनि उन्हनि जा हौसला जेके आहिनि से भुलंदा आहिनि ऐं उन्हनि टारगेट जेको आहे इनता ई क्लीअर आहे त दहशतगर्द कहिड़े बि रूप में हिन मुल्क में हुजे उनखे चिथणो आहे उनजो ख़ात्मो आणणो आहे ऐं इन हवाले सां वरी हिक भेरो एक भेरों या पॉलिसी ठाणी की जरूरत है सभी सियासी जमायतून के कयादत के इदार गुर्जे साक दहशतगर्दी रुगो कड़े इलाक़े मसलो ना या दहशतगर्दी जब वजीरस्तान में थे तो उनजा असर जो मुल्क के बैन हिस्सों में भी पवन था हाँ योग दौर को जो कुछ साल अग में इो मुल्क जो हाँ वजीरजम है वो जैसे पंजाब जो वो वजीर, वजीर हो तो उन तालिबान के या अपील कई हुई तो वह पंजाब में भली धमाका न कर बाकी जिथे वे वहीं त माना उन्हनि खे को फ़र्क़ु न पए पियो जेकॾहिं की ॿिए सूबे में इंसानी जानियूं ज़ाया थियनि थियूं माण्हुनि खे मौत जी निंड सुमारे वञे थो त उनखे फ़र्क़ु नथो पए पर हाणे मुंहिंजे ख़्याल में सॼी मुल्की क़यादत खे इन हवाले सां पंहिंजो रवैयो तब्दील करिणो आहे ऐं सभु गॾिजी हिकु भेरो ॿीहर नेशनल एक्शन प्लान ते अचनि त न सिर्फ़ु इहा दहशतगर्दी पर मुल्क में जहिड़े बि क़िस्म जी दहशतगर्दी आहे उन सभिनि खे चिथणु तमामु ज़रूरी थी वियो आहे मुल्क जूं हालतूं अहिड़ियूं आहिनि मुआशी तौर ते तमामु घणो असां पुठिते विहालिया आहियूं इन दौरान जेकॾहिं वरी दहशतगर्दी जा मामला वधंदा त मुल्क अञा सूरत हाल मुल्क में ख़राबु थी सघे थी तंहिंजे करे फ़ौजी कयादत खे ऐं सिविल क़यादत खे गॾिजी फ़ैसिला करणा पवंदा